बुड्ढे, तन्ने शर्म नहीं आई? अपने घर में चोरी करे तू। चोरी क्यां की बेटा? हैं? अच्छा, ये भोळा भी बन के दिखाओ मन्ने। वो मिठाई धरी थी रसोई में, सारी गिट गया तू लुक के। ए बेटा, रसोई में गया जरूर था, पर मैं तो रोटी लेण गया था, ना तो मन्ने तेरी मिठाई देखी अर ना मन्ने चोरी करी। तू किसी बात करण लाग रही है? ओहो, एक तो चोरी करे, ऊपर तै सीना जोरी भी। शर्म कोनी आंदी, अक कती बेच खाई। बेटा, जै तू रोटी घाल के दे दे, तो मन्ने रसोई में जाण की भी जरूरत ना थी। सांझ ने भी रोटी ना खाई, मैं तो ज्यां ती बड़्या था, भूख लाग रही थी। तेरी रोटी पूरी कोनी होवे, सुबेरे चरण लागे है, बेरा ना पेट सै अक आंधा कुआं। काम करया कोनी जांदा, आराम का खाण ने दे दो बस तन्ने। बुढ़ापे में के काम करूं बेटा, बुढ़ापे में तो आराम तै दो रोटी खाणी हो आदमी ने। तो तेरे में इसा बुढ़ापा कोनी आया है, पूरा हट्टा कट्टा पड़्या है। इस गात नै हिला लिया कर, जिस दिन टूट जाएंगे ना, उस दिन खाट में ही सड़ेगा। बेटा, जब घर का काम करण तो लाग रहा। के काम करे तू? क्यों, खेतां ने संभालण लाग रहा, डांगरां ने संभालण लाग रहा। ताश खेलण जा तू खेतां के नाम पे, मन्ने के बेरा कोनी, मन्ने ना चलावे, सारी जाणू मैं तेरे बारे में जिसा है। ठीक सै बेटा। ठीक सै बेटा, इन्ना नहीं ला देगा। अरे आराम का खाण ना है, काम कर लिया कर जब रोटी मिलेंगी आगे तै। क्या हो गया मधु, क्यों छो मारी है? छो में भी ना होऊं के, सांझ ने जो तू गुलाब जामुन लेके आया था ना मेरे खातर, सारियां ने चट करके आयो, एक भी ना छोड़ी मेरे खातर। बाबू, क्यों मन्ने तंग करण लाग रहा है? क्यों म्हारी रह रह माटी करण लाग रहा है? मैं प्यार तै इस खातर मिठाई लेके आया था अर तू सारी डस के बैठ गया। थोड़ी बहुत शर्म ना आई के तन्ने? बेटा, मैं सही कहूँ, मन्ने मिठाई देखी भी कोना, कड़े धरी है कड़े ना। न्यू कर, पकड़, खड़े हो। ओ बेटा। अपने घर में चोरी करे, तन्ने शर्म नहीं आवे? न्यू कर, घर तै बाहर निकल। अरे, तन्ने शर्म आवे, तेरा बाप सूं मैं। बाप सै जब तो शरमा रह्या सूं, नहीं और कोई होता ना, घेंट में गूंठा देके मार देता। निकल। किमे फायदा कोनी इसका धक्के मारे का, ढीठ हो रहा धक्के खा खा के यो। इसने बेरा सै एक आधा थप्पड़ चट्टू लागेगा, धक्के मार देंगे, उल्टा आ जाएगा मुंह ठा के। एक काम कर, न्यू कोनी माने यो, इसका कुर्ता काढ़। ओ बेटा, गाम में बेइज्जती हो जाएगी मेरी। हाँ, अरे, इज्जत बहुत। तेरे बड़ी इज्जत बेटा, सै। बेटा, न्यू मतना करे रे। काट। मैं बताऊं? काट, काट। बेटा। काट। अरे, न्यू क्यों करे बेटा? ते गाम में के कहेंगे? चल। ओ बेटा, ओ बेटा, न्यू मतना, कड़े जाऊंगा रे। ओ बेटा। अर जै इब भी उल्टा होगा ना बावड़ के, तो तेरे बरगा बेशरम कोई कोनी, किते चुल्लू भर पाणी दिखे ना, उमा डूब के मर जाएगी। न्यू कर, चल, आगे न्यू। ओ बेटा। आगे तक कह दे इसने, न्यू कोनी माने यो। इब तन्ने इज्जत की इतनी फिक्र होण लाग रही, जब चोरी करता शर्म ना आई तन्ने। इब खाली कित तू मिठाई खावेगा। ओ बेटा। चल। बंद कर दे तू, ये तन्ने ये रगड़ गाओगा बेटा बेटा की। ये दो बार। बेटा, मन्ने ताव हो रहा मन्ने। चले जा। बेटा, गाम में तमाशा देखेंगे लोग मेरा, न्यू मतना करे। यो काम तो होणा था, आज ना तो कल। चोरी करण तै पहला सोचे रे, आया इब इज्जत की फिक्र करण आला। निकल इत्ते। चल। नी जूतियां घाल धक्के मार मार के काढूंगी। असली सूं मैं। बेकार है, मौत भी कोनी आंदी इसन तो। आ जाए, इब सुख के दिन देखांगे कोई। चल। अरे रुक्के दे दे, हार लिया मैं, रुक्के दे दे, हार लिया। तू कदे सुणाई करता ना, सेवा का तू ढोंग करे, कदे हुक्का पाणी भरता ना। मैं बीमार पड़ा तड़पूं। बाबू, नूनन कित जाओ हो? कुछ ना बेटा, खेत कानी जाऊं। बाबू, किसने करया यो हाल? तन्ने बेरा बेटा, रोज रोज का काम हो रहा है इनका। आज फेर मेरे ऊपर इल्जाम टेक दिया, अक मिठाई खा गया सारी घर में। वो मारपीट करी है मेरी गैल, अर लिकड़ जाए घर तै। फिर बाबू, तेरे ते कितनी बार कह राखी है, छोड़ दे इस घर बार ने, आपां दोनों जणा किते और जाकर रह ल्यांगे, ये कोनी जीण देंगे। ए बेटा, जीण तो समाज भी ना दे। इस जवान छोरी ने लेके मैं कित कित हांडूंगा? तो बाबू, न्यू इस घर में भी कोनी रहा जावे। डेली के ताने, खाता टाइम, उठता टाइम, सोता टाइम, न्यू क्यूकर रवांगे? कोई बात कोना लाडो, सहन कर लेंगे, कै दिन और करेंगे। अर बेटा, देख, तेरी पढ़ाई चाल रही है और खर्चे भी हो हैं, कम तै कम वे तो करण लाग रहे सैं, करण दे ना जो कुछ करणा सै। मेरे महसूस ना होते। तू जा, घर नै जा, और आ जाऊंगा थोड़ी बहुत हाण नै। बाबू ना, इब्बे चालो, इतनी धूप हो रही है, कित जाओगे, तबीयत खराब होगी तो? किमे खराब ना हो तबीयत, जिंदगी नै इतने धक्के मार रखे बेटा, यो घाम के सेध देगा मन्नै। देख, तू जा, और सुन, उन गैल लड़ाई करण की कोई जरूरत ना है, ना किमे कहण की जरूरत। मैं ना चाहता तेरे भी धक्के लाग जां बेटा। ना बाबू, किमे कोनी कहूँ, पर जल्दी आ जाइयो आप। अच्छा, ठीक सै लाडो। ठीक है बाबू। अपणा ध्यान राखिए। कौन सा टाइम है तेरा घर आण का? भाभी, लेट होगी थोड़ी सी, ऑटो वगैरह ना मिले, जब थोड़ा सा टाइम लग गया था। तेरा तो रोज का यो ही काम सै। भाभी, डेली इतनी लेट के तो। सुबेरे इतनी तावली चली जा सै, सांझ नै लेट आके बड़ै, घर का काम कौन करेगा? तेरा बाप? तो भाभी, सुबह थोड़ी बहुत हेल्प करवा दूं और वैसे भी पढ़ाई करूं। थोड़ी बहुत हेल्प तै काम ना चालै, अर किते नी तू पढ़ लिख के लेफ्टिनेंट लागै। घर का काम सीख ले, अगले घर जागी, गाल दुआओगी हमनै। भाभी, इतना तो आवे ही है। अर बाबू गैल थोड़ी तो दया कर लिया करो, इतना बूढ़ा हो रहा है, भाई का सारी उम्र करया है, इतना तो आपने भी। अच्छा, सारी उम्र करया है, दुनिया करदी आई अपणे बालकां का, उसनै किमे न्यारा काम ना करया। तो भाभी, जितना उम्र रही उतना तो करया ही, अर इब उम्र पूरी होगी तो क्यूकर कर देगा री आगे? घणी जबान ना लड़ाओ मेरी गैल, जे इतनी मेर आवै ना अपणे बाप की, तो उड़ै चली जा उसके धोरै, तन्नै भी धक्के मार के काढ दूंगी। धक्के मार के? हाँ। मतलब बाबू घर तै काढ दिया? हाँ, काढ दिया, म्हारा घर है। भाभी। और इसमें अचंभा के करे है? तो भाभी, नू तो देखती हूँ, इस उम्र में कित जाओगा पापा? उम्र उम्र लगा राखी है, के न्यारी उम्र होगी उसकी? आई पापा वाली चाल के। तो बाबू कमाई भी हराम का खाण की आदत पड़ी तमनै तो। भाभी, इतना भी ना करया करे किसे के ऊपर, अगर कोई ना बोले। मजबूर करे हम, चोरी करे अपणे घर में वो, चोर चोर के चीज खा है, मांग के खा ले म्हारे तै, हम के नाटां हां, पर नहीं, सबर तो कोनी, नीत में फर्क आ रहा है बुढ़ापे में। तो भाभी, बाबू का भी तो घर है, अगर खा लिया तो। कड़े का घर है? उसका टाइम पै था घर, इब बहू बेटे का घर हो रहा है। तो भाभी, खाण और तू भी औकात ना भूले, औकात में रह करे अगर अपने अड़ै। मैं तो भाभी हमेशा प्यार तै ही बोलूं आपनै, बेरा ना क्यों गुस्सा में। प्यार तै बोलणा तो ना आता थमनै, मीठी छुरी बणो हो। पर मैं जाणू सूं थारी औकात नै, थारी हरकतां नै, थारी रग रग तै वाकिफ हो रही हूँ। आज की कोनी आ रही अड़ै, 5 साल हो गए मन्नै। बेकार है, पढ़ाई का नाम पै हांडै लंगवाड़े गैल, आस्कीबाजी कर दी मन्नै, के बेरा कोनी। भाभी, नू तो ना बोलो। ना, ये किताब ले जा तू, इसमें पढ़ाई हो सै, बैग क्यों ना लेके जाया करे? हम तो कॉलेज में जाया करते जब इसा भारा बैग टांग के ले जाया करते। तो भाभी, लाइब्रेरी खुल रही है आजकल, तो उड़ै ही बुक मिल जा है। मन्नै बेरा जिसी लाइब्रेरी सै, जिसी पढ़ाई हो सै उड़ै, सारा ज्ञान सै मन्नै, मन्नै ना चलावै। जो दिन तेरे मारे है ना, मत लिकड़ ली। भाभी, आपनै गलत ही लाग्गै हमेशा। सही राह पर चाल ले। सही ए चालूं भाभी। नी गट्टे नै काट के आड़ै बगाई दूंगी, हांडी जाई आड़ै फेर लप्पर लप्पर करदी। किते नी जा पाओगी बाहर। अर आगै नै हो कै वो बर्तन मांज ले, ढेर पड़्या, सुबेरे नू छोड़गी। मन्नै माफ कर दिए स्याणी, जो तेरे तै वादा करया था ना, वो निभा ना पाया। न्यू मत सोचिए मन्नै कोशिश ना करी, मन्नै बहुत कोशिश करी थी, पर के करूं, मेरा बस से ना चाल्या। तू चिंता मन्ना करे, कती ठीक हो जाएगी। डॉक्टर तै मेरी बात हुई थी, न्यू बोल्या टाइम पे दवाई ले जाएगी ना, तो जिसी पहले थी उसी हो जाएगी। अर तू चिंता मन्ना करे, जै इस डॉक्टर की दवाई तै फर्क ना पड़ा ना, तो तन्नै और बड्डे डॉक्टर के दिखाऊंगा, पर तन्नै ठीक जरूर करवाऊंगा। तू तो खामखा का हौसला तोड़ रही सै। ना जी, मैं ठीक ना हूँ, क्यों परेशान हो रहे हो? फिर तो भगवान मन्नै ठा ले ना, तो ठीक सै। क्यों इसी बात करण लाग रही सै तू? तेरे बिना मेरा के होगा? बावली, तू हौसला राख। भगवान म्हारा कितने दिन इम्तिहान और लेगा? एक ना एक दिन तो उसने भी सुननी पड़ेगी। बस, मन्नै तो सूझ गई। आप एक मेरे तै वादा करो। बोल भाई। क्योंकि मेरे मरने के बाद में मेरे बेटे का ध्यान रखो। फेर वा पागल वाली बात करण लाग गी ना। आपां दोनों गैल अपने बालक ने संभालांगे, उसने पालांगे, पोसांगे, बड्डा करांगे। तेरे बिना मैं किस तरह जीऊंगा? क्यूकर बालक ने संभालूंगा? ना, तो आपने संभालना पड़ेगा, कोनी बस की बात है। स्याणी, स्याणी। करगी ना झूठा वादा, देगी ना धोखा, छोड़गी ना मन्नै एकला? ओए, बोल ले ना, बोलती क्यों ना? सुणे सै के? जीजा। मंजू। राम राम। राम राम, आ जा। ठीक सै के? हाँ, ठीक सूं, कति बढ़िया। मेरा के होणा था? हाँ, दिखण लाग रहे हो किसे ठीक सो, लागे रहो काम में। मैं सही कहूँ थी, मेरी बुआ की छोरी है ना, उसतै ब्याह करवा लो, सही रहोगे। अर अकेले छोरा ने क्यूकर पालोगे थम? फेर वो रट्टा पकड़ लिया ना तन्नै। मैं ठीक सूं, दोनों बालकां ने बढ़िया पालण लाग रहा सूं, जरूरत है कोन्या। अर मंजू, एक बात बता, काल ने कोई किसी आ गई, के भरोसा इन बालकां का ध्यान रखे ना रखे। अर तन्नै बेरा सै, आज ती अपणा पेट तै जामे नहीं माणे, किसे दूसरे ना मानना कोई। हाँ, या बात भी ठीक है कहो हो, किसे के भीतर बड़ के थोड़ी देख्या जा है, के बेरा ढंग तै राखे ना राखे। या ए बात तो मैं सोचूं हूँ, ना तो बालकां की जिंदगी खराब हो जाए। अर भगवान ने जो यो दुख दिया है जिंदगी में, तो इससे लड़ने की शक्ति भी देगा। या तो है ही। फिर मैं तो नुए सोचूं थी, मखा देखो, बालक छोटे सै, बालकां ने माँ की जरूरत है, अर थमने भी इसा साथी चाहिए था। थम बाहर का काम करोगे के बालकां ने संभालोगे, सारे काम हो जा जीजा। या तो लोगां ने अपनी सोच बणा राखी सै, अक बाबू मरे पाछे माँ तो बालकां ने पाल लिया करे, हाँ। बाबू तो पड़े कोना। पर देखिए, मैं मिसाल बन के दिखाऊंगा, अपने बालकां की इतनी बढ़िया परवरिश करूंगा, अक दुनिया देखेगी। नू तो मन्ने पूरा भरोसा है थारे पे, फिर भी भगवान ने बहुत गलत करा। किस टाइम पे मेरे बेबे तो ठा लिया, नू भी ना देखी, इसके बालक नू अकेले रुलेंगे, बता। बेमाता के लेखा किसे की चाली सै, ये फेर रोण लागी ना, मन्ने और याद दबा देगी। बड़ी मुश्किल है जी समझाया सै मन्ने, हैं? चल अर ठीक। तू रही रे, कै चीज की कमी दिक्कत होगी, तन्ने कह दूंगा, तू के दूसरी सै? ना, दूसरी तो कोनी, फिर भी जीजा, मन्ने अपना घर भी संभालना होवे है। हर टाइम लागे जब उरा आ जाऊं हूँ, उरा ते बेबे की याद आ जाए, बैठे भी कोन जाए। चिंता मत ना करो, चल तू बाहर ही सै ना, दो रोटी घाल दे। ठीक सै, आ जाओ। श्री कृष्ण गोविंद आज बात कर लूंगा। मुरारी। नहीं तो सारा नाश हो जाएगा। हे नाथ नारायण वासुदेव। बापू, अड़े क्यां तै बैठे है? हाँ बेटा। एक बात बतानी थी आपते। बोल। मैं एक छोरी ने पसंद करूँ हूँ और उस गैल ब्याह करूँगा। या तो बढ़िया ए बात सै भाई, तन्ने तो मेरी मुश्किल हल कर दी, जिंदगी तन्ने साथ गुजारनी सै। चल, मिलवा ले उसके माँ बाबू तै, बात कर लेंगे तेरे ब्याह की। मिलवाण का टाइम कोनी मेरे धोरै, सीधा कोर्ट मैरिज करूंगा। Court marriage? अरे बावला हो रहा है के? धूमधाम तै ब्याहूंगा अपने छोरे ने। धूमधाम का टाइम कोनी बाबू, मैं तेरे तै बात पूछण खातर ना आया, बताण खातर आया हूँ मैं। ओ बेटा, कम तै कम नू तो सोच ले, घर नै एक छोटी भाण और सै, इब तू कोर्ट मैरिज कर लिया होगा तो उसका रिश्ता क्यूकर होगा रे? क्यों, कोर्ट मैरिज करना गुनाह है के? बेटा, समाज इजाजत ना देता इन चीजां की। के बात, उसके घर के मानते कोन्या के? घर के मान जाए तो सारा काम सीधा हो जाए। उसके घर के नौकरी आला गैल ब्याह करे हैं। ना बेटा, घर के ऊपर तै होके यो काम ना करया करे, अच्छा कोन्या लागे। अच्छा लागो चाहे ना लागो, मैं तो कल कोर्ट मैरिज करके आऊंगा और बस। क्यों जिद पकड़ रहा है बिना काम की? जिद क्यां की बाबू, मन्नै जिंदगी उसके साथ काटनी है अर वा मेरे साथ काटेगी। फिर वा राजी अर मैं राजी। फिर बेटा मेरे अरमान, मेरे चाह? तेरे चाह है ना, बेबे के ब्याह में पूरे कर लिए, ठीक सै? अर गाम जिमाणा के जरूरी सै, कर्जा सिर क्यूकर होगा बिना बात का? दो आदमी जावांगे अर टक देण ब्याह हो जाएगा। ठीक सै भाई। ठीक सै ना है, कल की तैयारी कर लिए। सुणन लाग रही है? देख, राज बड्डा हो गया, अपनी जिंदगी के फैसले अपने आप करण लाग गया। ठीक सै, हमने भी के करना है, बाळकां की खुशी में म्हारी खुशी। बाबू। हाँ बेटा। मिलण की कहा था, मिल ले, कोर्ट मैरिज कर लिया। अच्छा रे। हाँ। चलो बढ़िया सै बेटा, जींदे रहो। पहली बार घर में बहू आई सै। ले बेटा, ले। ये तो सही है, सासू वाले सारे काम आपे कर दोगे, फिर तो मन्नै कदे सासू की कमी महसूस ही ना होगी, है ना जी? हाँ, हाँ। नू है, खाणा खुणा बणा ले बाबू, इसी बात ना है। हैं? हाँ। या तो बढ़िया बात है, मन्नै तो किमे बनाणा भी ना आंदा, सही हो जाएगा, बणा बणा के दी जागा अपणे ती। बेटा, क्यों मजाक करण लाग रहा सै? इब तो घर में बहू आगी, बहू बणावेगी अर मैं आराम तै बैठ के खाऊंगा। के बात जी, बहू की जगह आप नौकरानी लेके आए हो के? आप तो मन्नै सारी बात बता दी थी, कहो इनती, मन्नै किमे काम ना करणा आंदा। हाँ, हाँ बाबू, देखे, नई नई आई है, अर ऊं तै भी बिचारी नै किमे करणा ना आता, तो आप कर लियो। अरे कर लेगा बाबू, दिक्कत वाली बात ना मान्नै, हाड़ चालते रहेंगे, करता रहेगा तो। चलो इब, के आड़े गर्मी में खड़ी रहूंगी मैं? अर एसी लगवा राखी होगी? लगवा रखी है, टेंशन ना ले। ठीक है। भाई, बाबू कौन है? या तेरी भाभी है, राम राम कर। भाभी नमस्ते। हाँ, नमस्ते। बेटा, इन्हें भीतर ले जा। हाँ, आ जाओ भाभी। या के लेकर जागी, वहां पे चली जाएंगी। चलो जी। कोई ना बाबू, मैं जाके चाय पाणी बना दूँ। हाँ, बना दे बेटा, वो सुण सामण सारे कर दिए। ठीक है बाबू। ठीक सै। आप भी आ जाओ। चलो। भाभी, भाभी। हाँ। फोन चलाण लाग रही हो, इब तो मैं आ गई, इब तो रख दो फोन नै। बोल, रख दिया। भाभी, आपनै बेरा है, या तो बढ़िया बात होगी कि आप उरै आगे। माँ के जाया पाछै नै हम तो दुखी हो गए थे अर कति अकेले हो गए थे, पर इब आप आगे, घर खुल गया, कोई दिक्कत ए कोनी। हाँ तो फिर मैं के करूँ? तो भाभी, बाबू काम करया करता, तो इब बाबू नै भी रेस्ट मिल जाएगा, काम आप संभाल ही लोगे घर, चिंता भी म्हारी दूर हो जाएगी। घर नै जावां, किते बाहर जावां, आप रहोगे तो टेंशन ना रहेगी। मेरे तै कोई उम्मीद ना राखियो, अर जो जिम्मेवारी तू अर तेरा बाबू ले रहे हो ना काम करण की, उसनै करिए जाइयो। तो भाभी, शादी करके आए हो, काम तो आप करोगे। अर ऊं भी इब तो बाबू के हाथ में तो चाबी आपनै मिलनी है, घर की मालकिन तो आप ए बनोगी, आप ए संभालियो इस घर नै। सही कहे या बात तो तू, मालकिन तो मैं बनूंगी अर नौकर थम बनोगे, ये रीत तो चालदी आई इस घर में। क्यों भाभी, आपका के घर कोनी इब यो? घर मेरा है अर मेरा ही रहेगा। तू तेरा काम तै काम राखिए, फालतू में मेरे धोरै भाभी भाभी करण की कोई जरूरत ना है। अर एक बात और, आज तो मेरे बराबर में बैठ गई है, आइंदा बाद या गलती ना कर दिए। बेड तै नीचे खड़ी होकर बात करिए मेरे तै, समझ गई? औकात भूलण की जरूरत ना अपनी। तो भाभी, इसमें औकात की के बात आ गई? औकात की बात है, नौकर बेड पे बैठा करे। भाभी, नौकर क्यूकर कहो, घर आले हो, परिवार है, परिवार वाले नौकर थोड़ी ना हो हैं। जबान क्यां तै लड़ावै मेरी गेल तू, खाएगी एक आधा। भाभी, जबान थोड़ी ना लड़ा रही हूँ, बात ही तो कर रही हूँ आप तै प्यार तै। मेरे तै बात करण की कोई जरूरत ना है, बस घर का काम करया करो। रोटी बना दी मेरे खातर, आड़े बैठी इतनी। रोटी तो बना दी भाभी, जब आई थी मैं तो आपने बोला। तो रोटी लेके आ जांदी, आड़े बत्ते फोड़न लाग रही बराबर में बैठ के तू। लेके आऊं भाभी। लेके आऊं भाभी। आई बड़ी काम आली चाल के, नौकरानी ले आई हो जणू, करूंगी थारा आगा आगा काम मैं। पागल समझ रहे हो मने? राज, बेटा उरे नै आइए। माँ बाप अपने बाळकां नै बेटा क्यां ती ब्याह्या करै, अक उनकी सेवा पाणी हो जा, टाइम पर रोटी मिल जा, पर आड़े तो सब कुछ उल्टा हो रहा सै। ये बहू के आगे सारा काम मन्नै करणा पड़े सै भाज भाज के। उसने जमा भी उड़कत ना आंती। अर वा छोरी, वा के लेके खा रही है थारा? के कर दिया इसा? नू बता बाबू, काम पहले भी करया करता, ईब कर लेगा, के घट जाएगा? उसने बेचारी ने थोड़ा हा काम ना करेड़ा, ओळकत सी आवै सै। तो बेटा, घर तो उसने संभालना सै ना, मैं कत्ती बैठा रहूंगा। Our new बता, काम करया करता पहला बेटा, आस संग रहा करती देही में, जवान था, पाल पोस के तू बड्डा करया। अरे बूढ़ा हो लिया बेटा, बूढ़े हाड हो लिए। बस, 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 बस। ये रोज के लेक्चर के करूं, मैं भी बोर हो लिया। इस कान तो सुनना पड़ा है और दूसरे तो काढना पड़ा है। किस जन्म का बदला लेन लाग रहे हो तुम म्हारे तै? इसे खोटे कर्म तो बेटा मन्नै ना करे थे। बदला तो किसे जन्म का ना लेता बाबू, जिस घर में दो टूक खाणी है ना, तो काम तो करना पड़ेगा। इसमें गलत भी के है? तेरा घर सै। घर तो कड़े सै बेटा, नौकर बना के राख रख्या सूं। मेरी तो निभ जाएगी बेटा, पर इस छोरी की, अरे काल नै या ब्याहणी भी सै, पढ़ाणी लिखाणी भी सै, इसके पायां पे खड़ी करणी भी सै। इब्बे तो बहुत जिम्मेदारी रह रही है बेटा। बाबू, जब तो कहूँ हूँ, कट्ठे मिलकर रहांगे ना और काम करांगे, तो या जिम्मेवारी उठावांगे। तो या बात अपनी घरआली ने भी समझा ना, अक वा भी कर ले काम। ये मेरी आसंग ना रही बेटा, खेतां का मन्नै करणा पड़े सै, डांगरां का मन्नै करणा पड़े सै, और तो और घर का रोटी टुके का, झाड़ू पोछे का, बर्तनां का। अरे क्यों रे, या भी तो कर सके बेटा काम। इसका मतलब ये टिंगरी कई काम का हाथ ना लगाओगे? बेटा, साबत उम्र पड़ी सै इसकी काम करने की, आगे जाके इसने संभालने पड़ेंगे। बाबू देख, रोज मेरे गैल माथा पचाई तो करे मत नी। काम जिसा बने ना, उसा कर लिया कर। मैं तेरा घेट में डंडा ना दे रहा, मन्नै तो नौकरी में जाना है और आ जाऊँ अपना संडे ने। तू तो तड़के लिकड़ जा बेटा, मेरा जी जाणे सारे दिन मेरे गैल के बने सै घर में। अरे टाइम पे दो टूक भी नहीं मिलते, अपने आप बनानी पड़े है। अर कह दे सै, तू ही बनाने लाग रहा है, मेरी बना दे। अरे कती शर्म भी ना आती उसने। बाबू, रोटियां उलाहणा मन्ने मत दे, तेरे मना खाणी ही खा लिया कर। मैं तो खा लूंगा, तेरी बन्नो की तो बनानी पड़े सै बेटा। वा के क्या एक हाथ लगावै सै? ताते चूल्हे पर बैठा रहे, दो टूक उसके घाल दे, तेरा जोर पड़ जाएगी। बहू सै तेरी वा। ना भाई, मेरे तो क्यां ती जोर पड़ना सै। किस्मत में यो ए सै, तो यो ए सही। बाकी काल का मेरा ताप चढ़ रहा सै, इब जाओ तो दवाई लेके आइए मेरी। हल्की निवाई सै, पैरासीटामोल की गोली पड़ी है, खा लेता। अर के सरकारी अस्पताल में जा आता एक बार, आगे 2000 का जूत मेरा मरवाओगा। क्यूकर जाऊँ रे मैं, चालते ने तो चक्कर आवैं सैं। नहीं बाबू, चक्कर ना आने का झाड़ा मैं तो ले रहा कोनी। पैदल पाए तो जाया जाएगा, अर न्यू सै कोनी मैं तने खोआ बैठा ले जाऊंगा, हनुमान थोड़ी सूं मैं। ठीक सै भाई, गलती होगी, तेरा आगे कह दी के मैं। ये मैं जाऊं कि मैं काम जाऊं था, ये बेरा ना बनेगा कि ना बने। किसी बात करे बेटा, मेरा आशीर्वाद तो हमेशा तेरे गैल ही रहेगा, सारे काम सिद्ध होंगे। वो कह्या करें ना, मुंह पर राम राम, बगल में छुरी। तेरा तो यो काम हो रहा है, मेरे मुंह पर किमे बोलै है अर पीछा तै बकै है मन्नै गाल। जिस दिन बाप बनेगा ना, उस दिन बेरा पाटेगी अक बाप गाल दिया करे अक आशीर्वाद दिया करे। ठीक सै, अस्पताल बंद हो जाएगा, चला जाइए। राज, ए खुशी, आए कित गए? कुआड़ भी खुला ही छोड़ राख्या है। राम राम। राम राम बेटी, सदा सुहागण हो, हमेशा खुश रहो। बस बेटी, दूधो नहाऊं पोतो फलो। और ठीक हो? हाँ, ठीक सूं। थम बताओ, कोई दिखता कोनी और? बाबू और तो ये मंदिर कान जा रहे हैं, रोटी राटी खा के गए हैं। अच्छा। हाँ, और वे अपनी ड्यूटी पे जा रहे हैं और खुशी कॉलेज में जा रही है। चोखा है, मैं तो न्यू कहूँ, बढ़िया बहू आ गई, अच्छी दाऊं घर संभाल राख्या है तन्ने तो, बेचारे दुखी हो गए थे। हाँ, खुशी और भी बतावै थी अक माँ के जाए बाद बाबू परेशान रहण लाग गए थे अर सारा काम का बोझ उन्हें पे पड़ गया था। खुशी सै छोटी, वे अपने काम पे चले जावें, रह गए बाबू एकले, उन्हें न करणा पड़ा था बेचारां ने। पर इब चिंता की कोई बात कोनी, इब मैं आगी, उनकी बहू कम, बेटी बन के ज्यादा रहूं हूँ। बढ़िया है बेटी, मैं तो न्यू ए कहूंगी के ना, बस तू ए संभालेगी इनने। मन्ने बहुत कही थी तेरे सुसरा तै कि दूसरा ब्याह कर ल्यो, लेकिन ये मानने कोनी। ना, बतावें थे वे भी अक बाबू माँ तै बहुत प्यार करया करदे, तो उनने थोड़ी भूल सके हैं। ऐसा जोड़ा तो भगवान ने ना यो एक ही बनाया था, अर इतनी जल्दी अलग कर दिया बेटी। होणी ने कौन टाल सके है जी? सोची ना थी यो काम हो जाएगा। ये जो किस्मत में लिख राखी है, वा ही बनेगी। अपणा किमे कहे तै अर चाहे तै कुछ फर्क ना पड़ना। हाँ। पर इब आप चिंता ना करो, बाबू भी ठीक रहवै है। इब उनके ऊपर किसे ढाल की कोई दाब कोनी। इब तो बस आराम तै बैठ कर रोटी खावें हैं। हाँ बेटी, बहुत दुख देखे हैं इनने भी। इब ना सुख का सांस आ जाएगा इनने। अर देख, खुशी का ना बहुत ध्यान राखिए, छोरी जात सै, दाऊं पढ़ लेगी, लिख लेगी ना, अपणे पैरां पर खड़ी हो जाएगी। ना ना, न्यू कहा करें अक भाभी तो माँ समान हो है, तो आप कती चिंता ना करो, मैं तो खुशी ने अपनी बेटी बना के राखूंगी। बढ़िया बेटी, देख मैं भी घर न ले जाती इनने, फिर कोई सामान्य ही कोनी। न्यू कह ना ना, अपना घर खुला रहोगा, बीच बीच में आ जाऊं हूँ, संभाल जाऊं हूँ। स्वाभिमानी आदमी है, वो किसे का स्यान लेना ना जानता, ज्यांतै ना गए होंगे थारे। बात तो सारी यही है। कहा करें ना, खुददार आदमी हो, जबान का धणी हो, उस पे ये काम होया ए ना करे। चाहे किसी घड़ी हो, अच्छी हो, बुरी हो, वो खुद ए काटना मंजूर करया करे। बहुत समझदार है तू तो। अच्छी अच्छी बात। अरे, खुशी की बात। हाँ। खुशी पहला तो कॉलेज में जाया करती, मान लो आकर में पढ़ लिया करदी, पर इब उसने मैं थोड़ा थोड़ा काम सिखाण लाग गई। नू है, इब 2 साल पाछे, 3 साल पाछे ब्याही तो जावेगी। हाँ। मैं नहीं चाहती काल ने उसने सासरे में कुछ भी सुनना पड़े। कोई नू नहीं कहणी आओ, माँ कोनी थी तो कहेगा लखण कोनी। तन्ने तो ना सारी चिंता खत्म कर दी मेरी। आ जाओ, मैं भी देख किसी भोंदू हूँ, खड़ी खड़ी बतलाण लाग रही हूँ। आ जाओ, चाय पानी बनाऊंगी आप खातर। ठीक सै, आ जा। कुआड़ ना बंद रखा कर। देख किसा आराम तै बैठ्या है। बुड्ढे, जमा शर्म नहीं आंदी तने? बराबर में तेरे कासण पड़े जूठे सुबेर के ये, इन्हें कौन मांजेगा? तेरा फूफा मांजण आओगा? ए बेटा, आसंग कोन्या। आसंग ना, किते ना गोली लाग रही तेरे। काम तै बचण के बहाने हैं। ना बेटा, 3 दिन हो लिए, ताप चढ़ रहा सै। मरया तो कोनी तू? ताप चढ़े होड़ा आदमी नू कोनी बैठे रे, ऊपर ए पूजा पाओगा। पर तेरे तै तो भगवान भी डरे है। क्यों, भार इतना हो गया, उस पर वजन कोनी उठेगा तेरा। इतने कड़वे बोल क्यों बोलण ला रही बेटा? कड़वे बोल मैं बोलूं सूं, बुलवा रहा तू। ए, जब आसंग होती मैं सारा काम कर लेता। किते नी तू फड़ी फोड़दा, सारी जानू तेरे बारे में। थारे तै दवाई आज की कोनी देखती। थारे तै दवाई की कही थी, दवाई दवा कर ले आए। तेरा तो दूसरे दिन का काम हो रहा है। ले जब हमने डॉक्टर कै भेज दे है, दवाई फ्री की कोनी आंदी, नोट लागे हैं, और नोट कमांदिया नी हंगा लागे है, पसीना होगा तो मत है। नुए ऊपर तै राम तै कोनी पड़दे रपिये। बेटा, कमाया तो हम भी करते, हम भी अपने माँ बाबू की सेवा करया करते, पर तेरे जै सेवा करदा ना, तो आज या दुर्गति ना होंदी तेरी। तेरे कर्मां का फल सै जो तू भुगत रह्या है। हमने के सिखावै सै, सारी जाणां हम तेरे बारे में, सारे काले चिट्ठे बेरा तेरे, जिसे तन्ने पूर पार राखे हैं। मेरे कानी के देखै इबे? खाली पड़े रोटी कोनी इस घर में, धंधा पीटना पड़ेगा। अर ना मैं तेरी नौकर लाग रही, जो तन्ने बणा बणा फुलके दूंगी अर तेरे जूठे डोबरे मांजूंगी। कोई बात कोना बेटा, तू क्यों मांजेगी डोबरे? डोबरे तो मैं ही मांजूंगा। भगवान ने म्हारे नसीब में लिख रखे काले साबणे, अर ना करूंगा तो किस तै बताऊंगा? इस घर में सै कुण सुणनिया? एक थी सुणन आली, वा भगवान ने अपने धोरे बुला ली। तो एक काम कर नै, उसके धोरे चल्या जा, आड़े क्यां तै धरना धर के बैठ्या है तू? अर इतनी जबान चलावै, जै इन हाथां नै चला ले नै, जो राम ने तेरे तै दे राखे हैं थोड़े बरगे, बढ़िया रहेगा। कर लूंगा बेटी। कद कर लेगा? अगले साल में? कई कई जागा। इब करूँ। इब करूँ हूँ। के तो तावळा काम का मंड जा, नहीं फिर डंडा ले के मैं मंड जाऊंगी। नू नहीं बेरा कौन सा गात पर कित लील पावैगा तेरे। फिर बहाना मिल जाएगा, डॉक्टर के ले चालो मन्ने। दवाई खाण में बेरा नी के सवाद आ रहा है, और जब दवाई खाए ले तो तेरा आराम में ना हो जा। बहाने टोही जागा। खड़े हो ले यार, माथा हाथ धर के मत रह बैठे, मुंह कान कोनी आ रहा। सुण के सुण करी जा, उठदा बैठदा। मन्ने को खड़े हो ले। करूँ सूं बेटा। बेकार है। जीजा। हाँ मंजू। अड़े क्यां तै बैठे हो? आज मैं घर ने भी गई थी, उनने भी किमे जवाब ना दिया कि जा रहे हो कित ने, किमे नहीं बताया। मंजू, जब जिंदगी धक्के दिया करे ना, आदमी धोरे कोई ठौर ठिकाणा ना रह्या करे। वो न्यू हांड्या करे, कदे कित भटकता अर कदे कित भटकता। जीजा, थमने तो मेरे तै मिनट में ही पराया कर दिया। मैं थी, मन्ने बताओ, अरे इसा क्यों हो गया था? के बताऊं मैं, क्यों बताऊं मैं? अक मैं अपने बाळकां के ऊपर बोझ बण रह्या था। अक न्यू बताऊं मैं, मैं घर में नौकरां की ढाळा काम करया करता। अर जै ये बात थारे आगे बताऊं मैं, काल ने वे मेरा जीणा हराम कर दे। अक घर की बात बाहर ने उड़ाण लाग रह्या सै। चुप था, शांत था, पड़्या रह्या करता एक कूण में। दो रोटी खाया करता, वा भी भार हो रही थी उनके ऊपर। मंजू, जिंदगी में कदे इतनी बड़ी बेइज्जती ना हुई। अरे देखिए, मेरे खुद के छोरे ने मेरे लत्ते पाड़ के क्यूकर बेगाना कर दिया, गाळां में छोड़ दिया। थारे गैल इतनी बड़ी बात हो रही है अर थमने मेरे आगे मुंह भी नहीं खोल्या, घुट घुट के जीण लाग रहे थे। एक बार जिक्रा तो करो रे। अरे मैं तो दुखी था ए, थारे आगे जिक्रा करूं मैं तो तम भी परेशान हो जाओ। बाळकां गैल लड़न भाजो ए, उनने कहो ए, पर वे तो बिना जुबान के हो रहे सैं। थारे तै ओळे सोळे बोले, फिर वा चीज के मेरे तै बर्दाश्त होवे? ना होवे। म्हारे बाळक सैं वे, के म्हारा इतना भी हक कोनी उनने कह सकां, जै गलत करे हैं तो धमका सकां। बेशरम हो रहे सैं वे, वे ना माने किसे की भी। जब उनका सग्या बाप न्यू दर दर ठोकर खाण खातर उनने काढ दिया घर तै, तो और किसे की के सुनेंगे? आप खड़े हो, चलो घरां चलांगे। मैं थारे ऊपर बोझ ना बणना चाहता मंजू, मैं ठीक सूं जिसा सूं, काट लूंगा अपनी जिंदगी। जीजा, मैं अपणे घर ना लेकर जाती, थारे घर लेकर चलूंगी। पागल हो रही है के तू? उस घर के दरवाजे मेरे खातर बंद हो लिए हमेशा हमेशा खातर। मैं ना जाऊं उड़े। क्यों ना जाओगे? थारा अपना घर है वो, अर मन्ने बेरा है उनके गैल के करणा है, वे किस तरियां मानेंगे। थम खड़े हो लो बस, मैं थमने नू देख कोन सकती। पुलिस आला? किमें घणी देर में आए, के विदेश तै चाल के आए हो? क्यों हो गया जनाब? के बात है जी? खोलो। वो प्लाट में आदमी मरा पड़्या, वो कौन है? उसमें तेरा बाप की शकल मिलण लाग रही सै। म्हारे बाप में शकल मिले है? ना ना जी, आपका कोई गलतफहमी हुई है। मेरा बाबू तो हरिद्वार जा रहा है नहाण खातर, कोई जोर जबरदस्ती थोड़ी है जी। मौसी? हाँ मौसी, इनतै पूछो जी, 2 दिन हो गए, इनका बाप सै कित? बताओ भाई, कित है थारा बाप? जी बताई तो सै, हरिद्वार जा रहा है। अच्छा। ए बेशर्मो, मैं नू कहूँ, तेरे जिसा बेटा तो होणा ही नहीं चाहिए किसे के, अर इसी मनहूस बहू किसे के नहीं होणी चाहिए, निर्भाग। के बोलण लाग रही मौसी? या कौन? जी, ये मेरे जीजा की छोरी है, इसकी भाण। आए, नू बता, तेरा बाबू कड़ै है? जी, मेरे भाई ने और भाभी ने धक्के मार के निकाल दिया मेरा बाबू घर तै। किसी बावली बात करण लाग रही है, हैं? जी। बहक रही है के तू? हमने नू काढ्या था, अजीब सा पागल हो गया वो, अजीब अजीब हरकत करे था। जी, घर में चोरी करण लग गया था। हाँ। इतना झूठ भी ना बोलो। कै साल हो गए उस आदमी ने देखण लाग रही हूँ मैं। थारे तो पाल पोस के बड़ा कर दिया, उसे का दुखा दे के थमने? जी, डेली दुखी राख्या करते। अर भाभी तो कदे काम भी कोन करे, हमेशा बाबू तै करवाया करती। अर भाई खुद तो कदे कमाया ना, बाबू निकाल दिया करता, अक मजदूरी करके ल्या। इसा बाबू तो गांव में ना किसे का नहीं पाओगा, भगवान का रूप था वो। डूब के मर जाओ, उस बुढ़ा की दो टूक देण नै कोनी होए थारे पे, हैं? मौसी, कौन से जन्म का बदला काटण लाग रही है? क्यों पुलिस आले नै बहकाण लाग रही तू? अरे मैं ना बहकाती, बहकाओ तो थम सो। जीजा। जीजा। इब बेरा पाटेगा ना। बाबू। बाबू आ गया। ये बाबू, अरे घर तै काढ दिया तमने मैं धक्के मार के, मेरे लत्ते पाड़ के, जब ना दिख्या अक मैं बाबू हूँ थारा। बाबू, गलती होगी म्हारे पे, माफ कर दे हमने। माफी तो थमने कानून देगा, आगे हो ल्यो। बाबू, बाबू। हम तेरे बालक सां। जब जेल की चक्की पीसोगे रे। साहब, ले जाओ इन्हें, इसी औलाद की मन्ने जरूरत कोन्या। अरे, थमने एक बार ना सोची, यो बुढ़ा घर तै काढ दिया नी, इसने दो टूक के लाले हो रहे थे के? दो टूक कोन दे सके थे? ना ना जी, सब किमे दे देंगे। हैं? बाबू। माफ कर दे बाबू हमने। इसी औलाद की मन्ने जरूरत ना सै। मेरे खातर तम मर लिए अर थारे खातर मैं। ले जाओ जी इन्ने मेरी आंख्यां के आगे तै। बाबू, माफ कर दे, बाबू। कड़ी तै कड़ी सजा दिलवाइयो। आगे ले। मैं दूंगा बयान। बाबू। जीजा। बाबू। हाँ बेटा। उस दिन आपने मेरे तै नू क्यों ना बताई अक भाई ने धक्के मार के निकाल दिए? ए लाडो। आपने मेरे तै प्रॉमिस करया था ना आओगे। और के कहता मैं तेरे को? तेरा भी तो जी राखना था बेटा। पर मैं इतने दुख में था, तेरे तै दुख थोड़ी देना चाहूँ था मैं। अर इब भेज दिए वे, चले गए, सड़ेंगे सुसरे। आपां दोनों बहू बेटी रहांगे आड़े। अर मंजू, सही शिक्षा दी है तने इनने। इसी औलाद इन्ने कर्मां जोगी है। हाँ जीजा, जो इसे कर्म करे ना, उसका यो ही अंजाम होया करे। अर इब थम अकेले ना रहो, मेरे गैल चालो, मैं कोन छोड़ूं थमने। ना, घर तो म्हारा यो ए सै, तने बेरा, तेरी बेबे की यादें सही घर में, उसके सारा टाइम पास कर लिया गया। तेरा बहुत बहुत धन्यवाद। ना तो उसके मेरे अंदर इतनी हिम्मत ना होती अक अपनी औलाद ने जेळ में भेजूं। ठीक है, सब किमे बढ़िया होगा। अपना हंसो हंसो रहो घर में, अर मैं भी संभालती रहूंगी बीच बीच में। पहला गलती कर दी, उस बहू पर भी विश्वास कर लिया था मैंने।